बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंध धरती जा प्यारा आबादगार साथियों, अस्सलाम वालेकुम। आबादगार साथियों, हिन वक़्तु असां खैरपुर कोटलीजीअ में मौजूदु आहियूं ऐं असां सां हिते जो प्रोग्रेस ज़मींदार कुंभन जो मुनवर वसाण जेको पाण साबिक़ MP बि रहिया आहिनि ऐं तंहिंखां पोइ ज़मीन सां हिनखे वॾो इश्क़ ऐं शौक़ु आहे। उन करे जेको आहे सो हेॾे गरम माना ॾींहं हींअर ॾींहं जा 2-2.5 थिया आहिनि। उनजे बावजूदि मूंखे अचे त अचो विज़िट कयो ऐं ॾिसो त जेको आहे सो असां वण जी पैदावार वधायूं। जे तव्हां रुगो पोस्टूं लॻाए पिया त को 40 मण लहे पियो, को 50 मण। छा हिन एरिए में बि एतिरी फुटी खणी सघिजे थी या न, त उन सिलसिले में हिते आयासीं। सर तव्हां वटि हिते कमनि त कयल आहे जाम, ईअं न वधीक कमु तव्हां छा था कयो कमनि ते? हिते मुंहिंजो 100 एकड़ कमंद आहे। हा, बाक़ी ॿिया कुझु मच्छी जा तला आहिनि, कुझु जंतर, कुझु ॿियो फसुल कयल आहे। सही ॻाल्हि आहे। फुटियूं बि काईंदो आहियां, 50 एकड़ खनि फुटियूं आहिनि। कोशिशि इहा ई आहे त हिनखे उपति वधाइण लाइ तव्हांखे तकलीफ़ ॾिनमि त साईं अचो मूंखे थोरो गाइडलाइन ॾियो त जीअं मां हितां जे लोकल माण्हुनि खे ग्रोअरनि खे जॾहिं मां एतिरो हितां जी इनकम खणंदुसि उन्हनि खे ख़बर पवंदी त असांजी कपास फसुल जेको हूअं असांजी एवरेज थिए ते 20 मण 25 मण एकड़ थींदो आहे। बिल्कुलु असां पर जेको तव्हांजो नालो ॿुधमि मां तव्हांखे घुराइण जो मक़सदु इहो आहे, जेको तव्हां चओ था त असां 50-55 मण एकड़ खणूं था। अगरि असांखे हिते एवरेज 40 मण बि थियो, 35 मण बि थियो त असांजो हितां जो ज़मींदार वॾो ख़ुशहाल थींदो ऐं असांखे नौकिरीअ जी हिते माण्हुनि खे ज़रूरत न पवंदी। हा, सही ॻाल्हि आहे। त उनजे लाइ सर गुज़ारिश ही जेका आहे त हिकिड़ो त जेका नई वैरायटी हले पई जंहिंजो चर्चो आहे सकरन वारनि ठाही आहे किर्स 682, उहा हिन एरिए में लास्ट ईयर तव्हांजे हिन में हिते जे मीर साहबनि लॻाई, मीर मुहसन टालपुर लॻाई हुई ऐं उनजो अलहमदिल्ला 40 खां प्लस माना पैदावार आई ऐं हिन साल उहे वधाइनि पिया। उन खां सवाइ इहा नारे चूंडके में जेका मंदूर साहिब जी बनी आहे उन ते बि लॻाई वई आहे, हिन साल माना लॻाई अथनि। ऐं असांजी कोशिशि आहे। ऐं ॿी जेका मेन ॻाल्हि आहे उहा इहा त पैदावार वधण जो सबबु त जेको असांजो नारो आहे त वक़्तु कमाए थो मुदो कोन थी कमाए। जेतिरा आगाटा वेंदो त इनशा ताला पैदावार वधीक ईंदी। इहा ई कोशिशि असांखे करणी आहे त काटन जेको आहे सो अर्ली लॻायूं, कोशिशि कयूं त जे जल्दी लॻी वञे, मई खां अॻु में असां जेको आहे सो काफ़ी कुझु काए वञूं। बाक़ी भला जेको बचे त पोइ हिन में मई में कयूं। ऐं नंबर ॿी ॻाल्हि थोरो अर्ज़ु करे ॾियां त हिन वक़्तु जीअं मई में वेंदासीं त पोइ असां ट्रिपल जीन वैराइटियूं कोन लॻाईंदासीं, पोइ असां सिंगल जीन वैराइटियूं लॻाईंदासीं। बाक़ी हिन वक़्तु अञा बि हिते टाइम आहे, असां ट्रिपल जीन वैराइटियूं लॻाए सघूं था। मां सिर्फ़ु तव्हां सर नाले जे लाइ पुछंदुसि त खीरो घणा फुट ते हुजे, खीरे जी हिकु ओड़ ऐं ॿियो इन जो फ़ासिलो घणो हुजे? इहो 2.5 फुट वारो हुअणु घुरिजे, छो जो हिते जे खीरा ॾिठासीं पोइ या त वारी जे करे नंढा निकिता आहिनि या छा भई खीरो वॾो हुअणु घुरिजे। माना अॼुकल्ह जेकॾहिं घाटा खीरा हूंदा त तव्हांजी अछी मख साओ मालो थिर्फ़ तव्हांजे ॿनी मां वेंदो ई कोन को। उन करे वोण खे छिडो रखिणो आहे फुट खां 1.5 फुट ते, ऐं वोण जो जेको बेड खीरे जो आहे सो 2.5 फुट हुअणु घुरिजे। अच्छा, मूंखे हाणे ख़बर पई आहे त हाणे असांजे अहिड़ो औज़ार हिकिड़ो अची वियो आहे जेको ॿिज बि उन थ्रू पोखियो थो वञे। हाणे सर उहो प्लांटर आहे, बिल्कुलु आहे प्लांटर आहे, उन में ॿिज घटि ज़ाया थो थिए ऐं थोरे ॿिज में घणी उपति थी वञे। माना उनखे जो हिकिड़ो ॿ दाणो हणे थो उन में ॿूटो थी निकिरे थो। अहिड़ी इहो किथां माना तव्हां अहिड़ो ॾिठो आहे इहो? बिल्कुलु सर, इहो त आम आहे, कॉमन सेंस आहे। सिंध में बि ठहनि पिया। तंहिंखां पोइ ख़ासि तौर ते माण्हू रहीमियार खाने या पंजाब मां वठी ईंदा आहिनि। प्लांटर हूंदो आहे, उन में 2 तरीक़ा आहिनि। या तव्हां डिलेंड करे ककड़ा साड़े भुज लाहे उहो उन में विझंदो त ऑटोमेटिक जेको आहे सो रुंबो करे छॾींदो, न त अदरवाइज़ ठला हुन जा बेड शेपर ठाहे ऐं हथ सां रुंबो कराए सघिजे थो। अच्छा, भला हूअं तव्हां ॿुधायो त तव्हां ॾे घणो खीरो हलंदो आहे, नाड़ी हलंदो आहे? नाड़ी न, नाड़ी वारो ट्रेंड ख़तमु थी चुको आहे ऑल ओवर सिंध में। इहो अञा फ़र्क़ु छा आहे नाड़ीअ में ऐं उन में खीरे में? खीरे में छा जो प्लांट पॉपुलेशन पूरी थींदी आहे। नाड़ी में जेकॾहिं इन केस तव्हांजी गोथ थी वई, गोथ तव्हां कवर कोन करे सघंदो। जॾहिं त खीरे में गोथ थी त तव्हां ॿियो दफ़ो पाणी ॾेई भणे सघो था। उन करे पाणी घटि थो थिए, ख़र्चो थिए। उन करे गुॾ बि कढणु सवली आहे। हींअर त अहिड़ियूं दवाऊं अची वञे जो गंदगाह जो गुॾ कढण जी ज़रूरत ई कोन्हे, तव्हां जेको आहे सो गंदगाह ख़तमु करे सघो था। अच्छा, हाणे गुॾ जी ज़रूरत न आहे? हा, अहिड़ियूं दवाऊं अची वञे तव्हां माना कहिड़ी दवाऊं? कोई ग्लाइसोपेट आहिनि, काम आहे, काफ़ी दवाऊं अहिड़ियूं आहिनि जेके मार्केट में तव्हां जेकॾहिं असांखे हिते मुतारिफ़ करायो त असां इहे जेको आहे हाणे कमंद जूं बेड़ियूं अची वियूं आहिनि जेके हूअं असां कमंद खे गुॾ था ॾियूं, हर जी वरी हथ जी गुॾ जी अहिड़ियूं दवाऊं अची वियूं आहिनि, पोइ त असांजो हितां जो ज़मींदार वॾो ख़ुशहाल थींदो। सर इहे दवाऊं बिल्कुलु आहिनि, पाण वटि अवेयरनेस कोन्हे। दवाऊं अहिड़ियूं आहिनि जेके पंहिंजे हिन चैनलनि ते वाटर ते जेके ड्रब बीठा आहिनि, इहे ख़तमु थी वेंदा। इहो को मसइलो ई कोन्हे को। थी वई, महिरबानी सर, तव्हांजी वॾी महिरबानी कोन्हे।